श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपण रोज स्वामींचा दैवी मंत्र आणि स्वामींची दैवी लिला ऐकत असतो आता स्वामींचा प्रकट दिवस जवळ येत आहे तरी तुम्ही स्वामींची दैवी लिला आणि मंत्र त्यांच्या प्रकट दिनापर्यंत मनापासून ऐका आणि काय चमत्कार होतो ते पहा स्वामी भक्त हो तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही स्वामींनी वृद्धतेल्याच्या स्त्रीचा शोध कसा घेतला ते आपण आता पाहू एक वृद्धतेली आपल्या स्त्रीसह जगन्नाथाच्या यात्रेस आला होता जगन्नाथ हे क्षेत्र फार मोठे आहे त्यामुळे यात्रेच्या गर्दीत त्याची स्त्री चुकून कोणीकडे गेली तिचा पत्ता लागे ना आठ दिवसापर्यंत शोधून शोधून थकला शेवटी होऊन दुःख करीत स्त्रींजवळ येऊन प्रार्थना करू लागला की महाराज आज आठ दिवस झाले माझी बायको यात्रेच्या गर्दीत कोणीकडे चुकून गेली तिचा पत्ता नाही शोधून शोधून थकलो तरी समर्थांनी कृपा करून तिचा पत्ता सांगावा माझा गरिबाचा संसार बायकोशिवाय बुडाल्यासारखा आहे दिनांवर दया करा अशी प्रार्थना करून त्याने एकदम श्रींचे चरणी मिठी घातली महाराजास त्यांची दया येऊन ते म्हणाले अरे थेड्या तुझे वय ऐंशी वर्षाचे झाले तरी कामवासना अजून पूर्ण झाली नाही काय अरे मृत्यूसमय जवळ आला अंग कापू लागलं सर्व इंद्रिये शिथिल झाली सुद्धा, आता मनोजय केव्हा होणार संसार बुडाला असे म्हणावयास तुला लाज वाटत नाही काय तू कोण आलास कोठून, जाणार कुठे याचा काही विचार केला काय अरे विषयभ्रांतीने बोलू नकोस तू पूर्वीचा आमचा भक्त आहेस ओळख विसरलास वाटतं असे म्हणून सेवेकरास सांगितले की अरे याच्या कपाळास भस्म आणून लावा सेवेकराने भस्म आणून लावताच त्यास मागील जन्माची स्मृती झाली व त्याने एकदम जाऊन श्रींचे चरण घट्ट झाले आणि म्हणू लागला की महाराज आता या संसारापासून सोडून आपल्या चरणाची सेवा द्या अशी प्रार्थना करीत आहे इतक्या त्याची बायको त्या शोधीत तिथे आली पती स्पात क्षणी तिलाही आनंद झाला तिने स्त्रीच्या चरणी नतमस्तक ठेवले नंतर स्त्रीचा आशीर्वाद व आज्ञा घेऊन उभयंता आपल्या गावी निघून गेली व शेवटपर्यंत श्री स्वामी समर्थांची सेवा करीत राहिले स्वामी भक्त हो आपण स्वामींचा दैवी प्रसंग ऐकला आत्ता ऐकूया स्वामींचा दैवी मंत्र ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ं श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय सिन्धुस्वरूपाय नमः श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्दुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपा सिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी गजाननाय कृपासिन्धुस्वरूपाय नमः